अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। क्या नाम है आपका? खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो आलोक कहाँ घर है? बलुआहा। गरबा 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 आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाटे तरपत जोबन कर सरर देवरा कर न शरम तोरा सबेर बेर कहतानी हम आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाटे तरपत जोबन कर सरर देवरा कर न शरम तोरा सबेर बेर कहतानी हम आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाटे तरपत जोबन। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। भौजी भौजी कई कई के सब लाइन मारे लइका सबके बात न पूछा बुढ़बो बाटे छिनारे। भौजी भौजी कई कई के सब लाइन मारे लइका सबके बात न पूछा बुढ़बो बाटे छिनारे। लैलू करा के गुना करे बुकु करम तोहरा सबेर बेर कहतानी हम आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाट तरपत जोबन आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाट तरपत जोबन। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। क्या नाम है आपका? आलोक कहाँ घर है? गरबा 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 कहत देवरा सुनाय भौजी गोद देव खेलौना माई के तोहरा नानी कहत और बाबू के तोहरा नाना। कहत देवरा सुनाय भौजी गोद देव खेलौना माई के तोहरा नानी कहत और बाबू के तोहरा नाना। संदीप का देवरा अभिनंदन का सजन तोहरा सबेर बेर कहतानी हम आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बट तरपत जोबन आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाटे तरपत जोबन करे सरर देवरा करे न शरम तोरा सबेर बेर कहतानी हम आवन दिल्ली छोड़ के घरे बलम चढ़ल जवानी बाटे तरपत जोबन। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।